हाँ दिनेश भाई। काई चल रहो फिर जीवन में? काई नी चल रही, खेती बाड़ी चल रही और काई। अच्छा, दवाई ववाई छाट दी है नी अपना? छाट दी। हमारी छाटी यार, शांतिलाल है ना हमारे। पप्पा। हाँ जरा। वो यूं कह रहे तो? अपना नानो। अच्छा। मारा मोबाइल नयो देवाड़ो। क्यों नाना? मोबाइल क्यों चाहिए? यो नना दन हुग्या चलाता चलाता। हाँ। और इनमें थोड़ा फोटो how नी आई रहा। अच्छा, इनमें कई फोटो नी आई रहा नी। तो बेटा, यो मोबाइल को थोड़ी कसूर है। हाँ, जदी। शक्ल भी अच्छी होनी निकाली है। कई फोटो नज नी आई रहा नी? हाँ। क्यों दिनेश भाई? हाँ, हैं? शक्ल सही होनी। तो वण में कई है कि शक्ल नज वेगा, तो फोटो भी नज आवे, है कि नी? हैं? मोबाइल तो एक नंबर चल रो। अच्छा। हाँ, तो शक्ल सही होगा तो मोबाइल सही साथ फोटो लेगा। तो अक्कल भी चाहिए। अक्कल भी चाहिए फोटो खिंचाड़वा में। मैं वणा गांव का छोरा कन देख्यो मोबाइल तो वो वणी में मोबाइल में फोटो तो भले शक्ल how नी वे तो भी नज आई रे। अच्छा, तो वो कैसा मोबाइल है वो? वो बतायो छोरा मोबाइल आईफोन, आईफोन करीन काई होता। अच्छा, आईफोन, आईफोन, तो थारे काई आईफोन लेनो? हाँ, आईफोन। अच्छा, तो कतरा में पड़ी रहो? वो यो ज काई 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख, बस? 1.5 लाख, 1.5 लाख, 1.5 लाख। 1 बीघा में आ जाए। 1.5 लाख। 1 बीघा? 1 बीघा। नी यार, अपने अभी जमीन नी बेचनी। अपने वाह बेटा, होम लोन करेला। है नी? हाँ पापा। होम लोन निकालना ने हाँ। थारे किस्ता भरिया करांगा फिर। हाँ, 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 भैया। मोबाइल लेवा थारे, होम लोन निकालना अपने ने, मकान अकान तो रेवा दांगा। मकान भले वो टापरी हरको है, हाँ। है नी? हाँ, पापा, भले अपने झोपड़ी में रही रिया। हाँ, ठीक। ठीक है, अपने होम लोन निकाल लेंगे अपने मकान पे, मन झोपड़ी पे। ने थारे मोबाइल लेवांगा आईफोन, है नी? हाँ, आईफोन। हाँ, ठीक, ठीक। ने किस्ता भरिया करांगा, हाँ, हाँ, है नी? हाँ, बस। हाँ, तो दिनेश भाई, फिर अपने कहाँ था? अपना चाय मंगे लो यार। अच्छा, चाय मंगावा। हाँ, चाय मंगे लो। वाह, नाना। नाना। हाँ? दिनेश भाई ने दो हम बात कर रहे हैं, तो तू एक काम कर, जा, घर जाए ने चाय लिया था, मम्मी ने की चाय बना देगा, है नी? अपने पापा एक और काम थो। काय काम थो नाना? अपने अपाची भी लानी थी, तो आईफोन अपाची दो ही वही जाती, तो अपनो काम वही जातो। अच्छा, अपाचे भी लानी। अपाचे काई है दिनेश भाई, तुम्हारे मालूम? एक गाड़ी है, बतावे। कई गाड़ी है? हाँ। कन ना गाड़ी है, हाँ, मोटरसाइकिल है? गाड़ी है, छोरा कन है, गांव में दो तीन कने, तो अपना, अच्छा। तो अपनो काम हो जाएगा, दो आईफोन ने अपाची में अपनो अच्छा, काम हो जाएगा। तो सस्ती, सस्ती जाई रही, सस्ती जाई रही। कतराक में आई रही है? 1.5 लाख रुपया में क्लियर हो जाएगा। 1.5 लाख बतावे हो दिनेश भाई, 1.5 लाख में मोबाइल भी लावा अपने ने, होम लोन तो कर ही लांगा। स्कीम बताऊं, होम लोन निकाल लियो। हाँ, होम लोन निकाल ली दो अपना तो नाना के। समूह। अच्छा, समूह। समूह तो समूह में कतराक पैसा मिल जावे? समूह में 40-50 हजार मिलेगा, बाकी किस्त कर लीजो। अरे यार, तो 40-50 हजार में तो अपने यार गाड़ी नी आई रही यार, नाना के अपाचे नी आई रही यार। तो 1 बीघो तो वेगा नी? हाँ, वेगा है नी यार, अपने काय भी है, मतलब, 5 बीघा जमीन है यार अपने। हाँ, तो 3 बीघा बचेगा, 1 बीघा में तो मोबाइल आई जाएगा। चलो, 1 बीघा में है नी? 1 बीघा में। वाह, नाना। हाँ, हाँ। 1 बीघो अपने हरकई दा। हाँ, है नी? हाँ, बस, होम लोन तो करे लीधो है अपने, हाँ। है नी? तो अबे काई है कि अपने 1 बीघो हरकई दा, हाँ। ने थारे ले आवांगा अपाचे। हाँ, हाँ, हाँ। गाड़ी पे घूमजे, हाँ। बड़ो मोबाइल चलाजे, हाँ। रोला जम जाएगा। बस, बस, बस। क्या? हाँ, तो चाय लेना हूँ, चाय लेना हूँ। चाय लेना चाय लेना हूँ, चाय। है नी? हाँ। चाय हाँ। ले लो, चाय ले आऊँ। हाँ, वो नाश्ता वास्ता लाने का है, नाश्ता। थारे अपने आईफोन भी ले आवांगा, है नी? अपाचे भी ले आवांगा। हाँ। वाह, अबे चाय पी ली अपना दिनेश भाई। हाँ, चाय पी ली। अबे अपना ही चला यार कड़ी, है नी? क्यों यार, पापा। नाना का शौक तो बहुत बड़ा बड़ा है यार तुम्हारा। पापा। हाँ यार, नाना का अबे शौक बड़ा बड़ा रखना पड़े। का नाना, काई कही रहा अंकल जी? हाँ, वे कही रहा, पण एक थोड़ो और रह्यो तो बस, फिर तो अपनो काम हो जाए। अच्छा। एक काम और रह गयो। काई रह गयो नाना? अपने, जो अपने आईफोन ले आया, अपने अपाचे भी ले आया, हैं? तो जमीन अपने तो बेचा थोड़ी दी एक बीघो। अपने पप्पा फॉर्च्यूनर अगर ले आवा नी तो अपनो सब काम रेडी हो जाए। फॉर्च्यूनर? हाँ, फॉर्च्यूनर। काई वे फॉर्च्यूनर? क्यों दिनेश भाई, फॉर्च्यूनर काई वे, तमने मालूम? फॉर्च्यूनर जीप है। अच्छा, जीप है? फॉर्च्यूनर जीप है, जीप है, फॉर्च्यूनर जीप है। काई बात कर दी? कार है, कार, कार। तो कार नाना, अपना 1 बीघो जमीन बेच देंगा, अपने होम लोन ले लांगा, अपन में आईफोन ने नाना के अपाचे ले आवांगा ने, और जी काई फॉर्च्यूनर भी मांगी रह्यो यार। हैं? तो अब नाना जिद करे यार, दिनेश भाई, तो लाणो तो पड़े यार। हाँ, फॉर्च्यूनर में तो अपने बिल्कुल। रुक, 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 मूं 1 मिनट रुक जो, नी, बैठ जो, बैठ जो दिनेश भाई। हाँ। है नी? वो कई मोबाइल चार्जिंग पे थो अपने, है नी? हे, एड़ी मोटर चाले के, तो डिस हो गयो तो मोबाइल चार्जिंग पे लगायो तो मोबाइल लेने आयो। मोबाइल ने क्यों लाया? तो अरे यार, कई है अपनी अबे नाना है जीप मांगी, जीप की जिद करी। जीप, तो पूछ लूं, जो 4 बीघा बची, कतरा का पैसा देगा? हाँ। तो अपने है यार एक वाणियो पहचान में। हाँ, फोन लगो यार, देख वाणिया ने। पूछो तो। हाँ, हाँ, रामलाल भाई, कई हालचाल? हाँ यार, अरे यार, अपने कई है के नानो है, तो अपना वणी ने अभी नयो नयो कॉलेज मिलियो भणवा हारू, है नी? तो वो कई है के अपाचे मांग रियो, आईफोन मांग रियो, है नी? ने यार, वणी कार की जिद कर ली, फॉर्च्यूनर। तो अपने कई है 5 बीघा जमीन बेचनी, राख लो खत्म। अच्छा, 17-20 लाख। वाह, चलो, ठीक बाकी है। पापा किस्त कर लांगा अपने, किस्त कर लांगा, बाकी किस्त कर लांगा। अच्छा। किस्त कर लांगा। किस्त कुण था दादो दई देगा? हैं? सब जमीन ने, अमीन ने सब बेच देंगा तो कुण दे देगा? अपने तो, कुण दे देगा? अपने तो किस्त कर लांगा, पण गाड़ी ल्यावांगा अपने, अभी चुप रहे। लानी पड़ेगा गाड़ी। क्यों तो दिनेश भाई, अपने यहाँ नाना के अबे कार भी देवानी, अबे अपाचे गाड़ी भी लानी अपने, तो यार, 5 बीघा में तो नी है, नी, अब ब्याव नी व्यो, अपने का ये अरे ब्याव तो कर लांगा अपने, ब्याव तो कर लांगा, फॉर्च्यूनर में फरांगा तो ब्याव तो यूं ही हो जाएगा। ब्याव तो कर लेगा ना, ब्याव तो कर लेगा, ब्याव को टेंशन नी है अपना, ब्याव को टेंशन नी है, ब्याव को टेंशन नी है। हाँ, तो भणवान जाई रह्यो है, नौकरी वोकरी लागेगा, पैसो तो कमाई लावेगा अपना नानो। तो अपना है कई 5 बीघा में भी नी है, 20 लाख, 20 लाख ही दई रह्यो वाणी। तो फिर काय करोगा? तो अपने का एक बार और थोड़ा बहुत ऊपर नीचे करें, 25 लाख तक कर दांगा, बेच दांगा 5 बीघा। हाँ, ठीक है। हमारे कन कतरी बीघा जमीन है? अगर है यार, पर यार, अपने बेचवा की नी है, नी यार, वा। अरे यार, कई बात कर रहे हैं यार, अपने अतरा साल के हाथे रही रहा यार, छोटा थी बड़ा हो गया, अपनो नानो है, हैं? अरे तो पाछी दे दांगा थमाने तो, पाछी दे दांगा, पाछी दे दांगा, नाना ने तो पाछी दे दांगा, साल पे पाछी दे दांगा। हाँ, साल पे पाछी दे दांगा, नानो नौकरी करेगा, नौकरी करेगा, कमाई लावेगा। पाछी दे दांगा अपने। तो अपने दे दांगा। हाँ। है नी? साल पे पाछी दे दांगा आपके। थमाने दोस्ती निभावा को टाइम I गयो है। ऐसी की ऐसी दे दांगा पापा, अपने तो साल पे ऐसी की ऐसी दे दांगा। तो हमारे कन कतरी है, 10 बीघा? 10 बीघा है। 10 बीघा है। अपने 2 बीघा ले लो पापा, 2 बीघा अपने साल पे 2 बीघा में नी आई नाना, समझ मारी बात। 2 बीघा में बात करवा दे अभी। हाँ, ठीक है, ठीक है, पापा। थारे कार को भी जुगाड़ कर रहा हूँ। तो बात सुनो दिनेश भाई, हमारे भी 5 बीघा बेचनी पड़ेगा। तो अपने कई वाणिया के सेटलमेंट कर दांगा, 50 लाख दे देगा, है नी? है नी? हाँ, हाँ, वाह, ना, ना, अपना दिनेश अंकल को जो साल पे के विने एहसान, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, एहसान फरामोश रांगा, है नी? बिल्कुल। थारी फॉर्च्यूनर कार कणी का दम पे आई रही है? हाँ। दिनेश भाई का दम पे, ठीक, ठीक, है नी? ठीक पापा, ठीक पापा। वाह, ठीक। ठीक, चला। चल, वाह, वाह। जा अबे घरे, है नी? हाँ, ठीक, अबे हमारे दो इन बड़ा बड़ा बात करवा दे, हाँ, ठीक। है नी? वाह, भाई, फिर अपना काले लावणी अपना। हाँ, ठीक है, काले, काले जाओ। अपना रामलाल भाई कन वाणिया कन जानो है, जमीन कागज लाइन आ जाजो। ठीक है नी? हाँ, है नी? कागज लाइन दे दीजो। यार। पप्पा। ना, ना। मारो मोबाइल चाहिए। मोबाइल चाहिए क्यों? अभी तो देवाड़े थे तने 5 साल पहला। नयो मोबाइल चाहिए मारे, नयो मोबाइल चाहिए। यो मोबाइल खराब है यो। तो क्यों, तो ऐसो काई है, मोबाइल खराब है यो तो फालतू खर्चो अपने। मोबाइल चलाड़े ने काई करनो? काय को खर्चो फालतू? फालतू अपने बाता करा तो मोबाइल को फालतू खर्चो। मोबाइल को फालतू खर्चो है, नी तो अपने बाता करा तो महीना भर में 8-10 हजार रुपया यूं ज खर्चो हो जावे। बाता नी करा तो क्या अपने? इने फालतू खर्चो के? नी तो अबे थम 5 साल हो गयो थाने मोबाइल ने, काई ये चाली रे मोबाइल में, काई खराबी है? लाइट ही नी चल रही, लाइट ही नी चल रही है, लाइट ही नी चल रही। अपने लाइट चालू करीने काई करना? अपने बात करनी नी खाली। वाता ही नी वी री, वाता ही नी वी री, मैं ढंग से वाता ही नी वी री। तम बात कर रिया, मोबाइल चाहिए मारे, मोबाइल चाहिए, वाता ही नी वी री मैं ढंग से। ना, ना, अपने फालतू खर्चो नी करनो। काई, अपने पैसा की बहुत तंगी चल रही। काई? अच्छा। ला, दिनेश भाई आ गया, अपना दिनेश भाई बैठो। देखो, देखो दिनेश भाई, नानो मोबाइल मांग रियो है नी? हाँ। अभी 5 साल पहला देवाड़्यो तो नाना ने, हाँ। हैं? तो ना ताजो बेच को मोबाइल दिखी रियो, थम देखो, थम देखो, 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 थम देखो। ने यो थोड़ो थोड़ो दिखी रियो, नी दिखी रियो अणमें? यो नाम है, देखो, देखो, तमारा नाम बताओ, यो है, अरे, राम लिखियो। कंजूस पणो नी करो। हाँ। अच्छा, कम दिखी रियो। नी, कम नी। मोबाइल। अरे, मोबाइल। अरे, उजालो नी दिखी रियो, मैं उजालो नी दिखियो। देख लो, कहीं टूटी है, फिर भी चार्जिंग नहीं चार्जिंग, उजालो नी दिखी। पैसा की कमी चल री है अभी अपना। सरकारी नौकरी यार। कहाँ से, कहाँ सरकारी नौकरी है, पर के ना थाकी गयो यार, कहीं समझ में नी आवे। एक मोबाइल देवा दियो 4000। अबे मोबाइल कतरा में आई रियो, थमाने मालूम है कतरा में आई रियो मोबाइल? 10,000 रुपया में 5 साल पहला देवा दियो। 10,000 रुपया। अबे क्या जमाना है यार? 50,000 रुपया, 1 लाख रुपया बात करो पापा, 1 लाख रुपया। अरे यार, 1 लाख रुपया। अपने क्या ये यार के मानक सरकारी नौकरी है, पर यार खर्चो भी है आजकल। हाँ, हाँ, खर्चो है। अब थम भी घर चला डी रिया, हाँ। थमाने मालूम हैगा। खर्चो है, पर हमारे सरकारी नौकरी नहीं है यार, हमारा हाँ, वो मानू हूँ के महीना की 1 लाख रुपया आई री है अपने, काई, है नी? हाँ। पर काई है के अबे अपना एफडी कराई थी, तो हाँ। एफडी करावा, है नी, 5 साल में पैसो डायरेक्ट डबल हुए, है नी? हाँ। हाँ। महीना का अगर अपने 50-50 हजार भी भर रिया, अभी मोबाइल देवाड़ दूंगा, महीना को फालतू खर्चो। करो ना तुम। हैं? थमारे नो डबल हुई रहा, थमारे नाना मोबाइल देवाड़ो 1 लाख को। तो हाँ। डबल करी लावेगा यो। अरे, 1 लाख को कड़े मोबाइल देवाड़ो ना, एक काम करा, 1 लाख रुपया को मोबाइल, गया जमाना, गया जमाना को, जमाना रही नहीं 10,000 रुपया में। यो मोबाइल भले रेवा दो थमा कने, काई? देवाड़ दो, कहीं नहीं जाएगा। काई? यो रेवा दो ना थमा कने, अगर थमाने लाग रियो के नहीं के पैसा, अरे भेळा कर लो, पैसा भेळा कर लो, पैसा भेळा कर लो, थम पैसा भेळा कर लो। वाह, वाह। 15,000 वालो मोबाइल लिया। काय काम नहीं था, अरे अभी 15,000 में यो रेवा दो थम, थम रेवा दो, मारे तो नी चाहिए मोबाइल। वो तो यूं ही अरे नाना, अरे मारे तो नी चाहिए मोबाइल। क्या दिनेश भाई, थमारा काई कहणो, देवाड़ू के नी नाना ने? देवाड़ तो यार, अबे का छोरा है, नहीं जा कहीं तो फिर लेना देना पड़ जाए। अरे रेवा दो दिनेश भाई, रेवा दो, रेवा दो, रेवा दो, मोबाइल चाहिए नहीं मारे। मारे मोबाइल चाहिए, मारे मोबाइल ही चाहिए। देख नाना, अब नानो 15,000 वालो भी नी मान रहो। अपने दिनेश भाई करनो काई है, खाली फोन पे बात करनी है नी? फोन पे बात करनी। मारा कने यो छोटो मोबाइल है नी? हाँ। यो छोटो मोबाइल है, ये एक नंबर दिखी रहो, देखो थम, अड़े काई लिखियो है इनमें? हाँ, ये तो है नी? रमेश, रमेश लिखियो नी लिखियो? हाँ, है नी? अपने फोन लगाई लो, अभी, अरे काटो, हाँ। तो नज बात भी वही रही नी, एक नंबर काम वही रहो, है नी? नाना के खाली फोन पे बात करवा रो मोबाइल चाहिए थारे, है नी? यो मोबाइल। तो अपने फोन पे बात कर लीजिए। यो सरकारी थमारो मोबाइल, यो मूं लूंगा। सरकारी वेत काई हो गयो यार, ये तो मोबाइल के नंबर दबाना पड़ेगा, इमे नंबर भी बटन वाला दबाना पड़ेगा। अबे नई फैशन चल रही छोरा हूँ। नहीं, यो मोबाइल लूंगा मूं। रेवा दो थमा कने। अरे नाना, खर्चा खूब वई गया। नहीं, यो मोबाइल यार, क्यों दिनेश भाई, हैं? अरे यार, तुम्हारे सरकारी नौकरी देना पड़े यार तुम्हारे। अरे यार, दिनेश भाई रहने दो। अरे दिनेश भाई, कह दो रहने दो, नहीं चाहिए मोबाइल वोबाइल नहीं चाहिए। नाना, थने मोबाइल देवाड़ दूंगा मूं। वाह, कतरा वालो? 20,000 रुपया वालो ले ली। क्यों? 20,000? देवाड़ दो, कतरा वालो देवाड़ो यार, नाना। अरे पर नानो 50,000 को मांगी रियो। 1 लाख रुपया लायो, ने धनिया रो छोरो 1 लाख रुपया लायो। तमारा गांव में तो निकलो थोड़ा धनिया को छोरो 1 लाख रुपया लायो। अच्छा, धनिया का बिजनेस चाली रियो। हैं? तो थमारे वो गाय ढोर बेचे, हैं? एक बेवड़ो बेची दिया, उन्हें 30,000 रुपया कमाई लीधा, हैं? अरे तो दिनेश भाई, 1 लाख रुपया महीनो डले, 1 तारीख को 1 लाख रुपया, काई बतावे कोई नी घर में, 1 लाख रुपया। अरे नाना, एफडी करावा, 5 साल में पैसो डबल वे। क्यों दिनेश भाई? हैं? 5 लाख को कराया, अपना 10 लाख बने, हैं? अच्छा। नाना काई मोबाइल दो थोड़ी वेगा, 50,000 को मोबाइल देवाड़ूंगा तो वो 2-3 साल बाद, अबे तो यो 10,000 को मोबाइल देवाड़े तो कोई इन्हें 2,000 रुपया ही दे, हैं? अरे कोई हुंगे ही कोई नी। हम नहीं 20,000, 50,000 वाला देवाड़ो नी तो डबल वी ना आवेगा नाना। किस तरह आवेगा, किस तरह आवेगा? डबल वेगा। अणा के नी जम रियो तो यो मोबाइल भी रहने दो। अच्छा, नाना डबल वी ना आवेगा। हाँ। नानो किस तरह डबल वी ना आवेगा? नानो नानी लावे दूसरी। अच्छा। या बात, देख, देख, या बात की काई कही रहा है? या बात नानी लेने आवेगा तू? या बात की थी। मूं करूंगा था हगाई। हैं? अरे पापा, ढूंढूंगा छोरी। क्यों? हैं? बड़ा बड़ा गया। नानो ले आवेगा तो? हैं?